पिटीशन कोर्ट में दाख़िलु कराई वई ॿावीह ए ॿावीह बी त दाख़िलु करायल पिटीशन ते नोटिस जारी कया विया आहिनि में फ़रियादी ॼाणायो आहे मलाह मोहाणा मीराणी ऐं मीर सिंध जी क़दीम बिरादरी आहे जेका दुनिया जे मुख़्तलिफ़ ख़ितनि में रहे थी सिंध में रहंदड़ मोहाणा ज़िमीदार आफ़िसर कारोबारी माण्हू आहिनि जेके इज़तदार माण्हू आहिनि पर सूबाई वज़ीर सैयद सरदार अली शाह मोहन खिलाफ़ ग़लत गैैरपार्लिमानी बोली इस्तेमाल करे बिरादरी की इज्जत नफ्स के छे होर सायो आहे ऐं संदसि अहिड़ो बयानु सोशल मीडिया ते बि वायरल थियो आहे वा जंहिंजा सबूत अदालत खे पेश करे रहियो आहियां जॾहिं त सूबाई वज़ीर पारां ग़लति ॿोली ॻाल्हाइण ते हिन सोशल मीडिया ते मज़मत कई त वॾियुनि गाॾियुनि में सवार माण्हुनि जिन में सैद सरदार अली शाह बि शामिलु हो मौतमार धमकियूं ईंदियूं आहिनि ख़िलाफ़ु उहो मिछाणी थाणे ते केस दाख़िल कराइणु वियो त पुलिस संदसि केस न वरितो जंहिं करे हिन अदालत सां रुजू कयो आहे त अदालत एस एच ओ मिठाणी खे हुकुम जारी करे त जवाबदारु सैद सरदार शाह ऐं ॿियनि नामलू माण्हुनि ख़िलाफ़ु एफ आई आर दाख़िलु कई वञे एडिशनल सीशन जज नौशरो फरोज़ जी अदालत पिटीशन खे ॿुधण जो करार ॾींदे डी एस पी कंप्लेंट नौशरो अफ़रोज़ खे हुकुम जारी कयो त पंजवीह जून ते फ़रियादी ऐं जवाबदारनि खे तलब करे उन्हनि जा बयानु वठी मामले जी जांच करे रिपोर्ट अदालत में पेश कई वञे